बर्थडे बॉय के होगे। Happy birthday to you, happy birthday to you, to you. Happy birthday. ले खा ना सबो ला। ए संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में संगवारी हो। तो संगवारी हो, बहुत दिन के बाद मैं व्लॉग बनात हव, अउ आज व्लॉग ए सेती बनात हव संगवारी हो कि काबर कि संगवारी हो, आज हरे मोर पति देव जी के बर्थडे हरे संगवारी हो, आज स्पेशल दिन हरे, तेकर सेती ए दिन ला वीडियो के माध्यम से मैं ह यादगार बनाए बर ऐसे कि वीडियो में कैप्चर कर लेथव, ऐसे करके वीडियो बनात हव आज मैं ह। वरना मोर संगवारी हो, अभी तो मोर वीडियो बनाए के मनेच नहीं करत हे, त आज बनात हव फाइनली बहुत दिन के बाद। अउ बहुत सारा वीडियो बने बुनाए हवे घलो संगवारी हो, पर वो वीडियो भी अपलोड नहीं करे, एडिटिंग ही नहीं करे मैं ह, त अभी डलाए नहीं है। बाकी इही चैनल में आही संगवारी हो मोर ये वाले व्लॉग ह, पति देव के बर्थडे वाले व्लॉग आज बनाबो ते ह। अउ अभी हमन जात हन, कहीं बाहर जात हन संगवारी हो, वही वजह से बर्थडे के कारण से कुछ कुछ सामान खरीदना है हमन ला अउ बर्थडे एंजॉय करना है, ते वजह से संगवारी हो। तो चलो आप मन वीडियो में लास्ट तक बने रहू, अउ जेन जेन मन मोर चैनल में नवा होहू ते तेन मन चैनल ला जल्दी से सब्सक्राइब कर लहू। अउ चलो फिर संगवारी हो बने रहू लास्ट तक। अउ हम भी अभी 5 बजे संगवारी हो, आज जल्दी काम के छुट्टी हो गई, तो हम सोचें कि जल्दी चल देथन, शाम हो जाही, खाना पीना बनात ले भी ऐसे लेट हो जाही ऐसे करके। तो केक वेक लाना है ऐसे करके प्लानिंग चलत है अभी, अउ देखथन। ठीक है, फिर बने रहू। अउ संगवारी हो देखो, हमर साक्षी बेटी हमर घर घूमे ला आहे ना साक्षी, ए दे। देखो संगवारी हो, एला मैं काली आए हव, तीजा से वापस आए हव, त हमन ह साक्षी लाए हवन ना साक्षी। मोर वीडियो ल अब्बड़ देखथे संगवारी हो, त चाची, चाची, बिक्कट अकन चाची लगा, अब्बड़ अकन चाची लगा के मोरेच वीडियो, मोरेच वीडियो ल देखहूँ कहिथे एकदम ना साक्षी। अब मोर वीडियो में अपनो आई ना साक्षी, तहन अपनो वीडियो ल देखी अउ खुश होई। परी जैसे खुश होथे ना, जैसे कि मैं व्लॉग बनाथव ना संगवारी हो, त ना ओमे ना परी भी आए रहिथे ना, त वो अपन वीडियो ल देख देख के अब्बड़ खुश होथे। अउ साक्षी के जूता लावत हे, ठुमुक ठुमुक आवत हे। हे दे, साक्षी के जूता है बेटा, वो तो तोला नहीं पहिनाव, तोला पाहूँ दीदी चलही ना। हाव। देखो संगवारी हो, अभी हमन ह मंदिर हसौद में आए हवन, यही केक वेक लेना है इसे करके। तो पतिदेव जी कहीं गे हे, ओती लाही तहन हमन केक लेबो ना साक्षी। चाचा के बर्थडे है ना, केक काटबो, केक काटही चाचा तहन खाबे ना। अउ संगवारी हो केक खाही, अउ परी है तो संगवारी हो केक खाबे नहीं करी। ये तो अपन खुद के बर्थडे में केक नहीं खावे, ते दूसर के बर्थडे में काला खाही ना परी। का के? देखो संगवारी हो, ये तरफ बहुत बड़े बड़े एकदम गाड़ी वाड़ी चलथे, ओवरब्रिज नहीं बने ना, ते वजह से एकदम भीड़ भड़ाका रहिथे वो तरफ पूरा। अभी बनत हवे, मतलब वो दिखत ना ते बनत हवे। पहली हमन खाबो, गुपचुप खाबो ना परी। गुपचुप पहली खाएंगे, ओकर बाद कोको लेंगे, कोको। कोको खाथे मोर परी हा। साक्षी बेटू घलो खाथे ना साक्षी। ओकर बाद अउ कुछ सामान लेबो, तहन ओकर बाद निकलबो सीधा घर। तहन फिर तैयारी करबो ना साक्षी, खाना पीना बनाएंगे, मस्त तैयारी वैयारी करबो, ओकर बाद चलही बर्थडे पार्टी बनाने जगह। अउ देखो संगवारी, हमन गुपचुप वाले मन के तीरेच में बैठे, उहीच कर बैठे, मतलब एक ठा वो पार हे। ए दे। देखो संगवारी हो, केक खरीदे बर आन, साक्षी देखत हे। अउ एक ठन केक चूज भी कर रहे, भैया पैक करत हवे। अउ यही वाले हरे, ये बर्थडे बॉय के होगे। पर नहीं लेना। कैसे भैया, ये आओ। अब ये है ना। वो दे केक पैक होगे। अउ संगवारी हो, हमन ला ये देखो, रात होगे, 6:30 होगे संगवारी हो। तो संगवारी हो, हमन केक काटे बर रेडी हो गए। साथ में मोर लइका मन हवे, एक झन लइका, साथ में एक अउ लइका, दू झन लइका। ये दे, एकर नाम है परी, ओकर नाम है साक्षी। चलो हाय बोलो, हाय बोलो, ऐसे हाय बोलो। चल हाय बोलो, तहूँ हाय बोल बेटा। देखा था नीला मैडम ला। तो चलो संगवारी हो, हमन हा निकालथन केक ला, ओकर बाद काय का लाहन तेला मन ला ओकर ऊपर रख देथन, फिर काटे के चालू करथन। है जी? हाँ। वो काय करत तेला देख रहा था। दे संगवारी हो, आरती सजात में नहीं करबे। ये देखा था, आरती सजात हे। दे बेटा, बार बार आरती करबे ना पापा को। हाँ, ये देखा संगवारी हो, केक निकल के, ये दे, ओती अपन दिया जलाथन। हाँ, हाँ, नहीं बेटा, नहीं कोचकाय। कैसे कोचकाथे, देखा था? देखा बेटा, केक ला देखा, ऐसे देखा। ये दे, ये करही। ये दे, काटे के अउ जलाए के। अभी खोचे के। Happy birthday. Happy birthday. कोन हे? हैप्पी बर्थडे कोन हे? Happy birthday to you. वो नाम नहीं लिखवाए। हाँ, हाँ, नाम नहीं लिखवाए ना। नाइट हो गे रही संगवारी हो, तेकर सेती नाम नहीं लिखवाए। ऐसने रखते ना बस। अउ लगा। अउ? बस। बस। ऐसे में नहीं गिरे। जलाबे, ठीक है? हाँ। एला हेर कर देते। अउ देख मम्मी हे करत बेटा, वो दे। अभी से ताली बजावत पड़ी है। ताली बजा बेटा। ये दादा साक्षी ताली बजात रे, मोर बेटी है। कोन कोन खाही केक? ये देखो संगवारी हो, केक ये दे। मस्त। इतना बड़ केक। अउ सिर्फ हम लोग चार झन हो सब। ते में के परी है, खाबेच नहीं करो, अपन खुद के बर्थडे में नहीं खाए ते यार। अउ रख रख कहा थे। हाँ। एला साइड में कर देते। हाँ, ओला साइड में रख। अउ चलो, बीच में बैठो, चलो बीच में। चल बेटा, पीछू घुच जा, पीछू घुच। ए पप्पू, पीछे घुच। हाँ, हाँ, देख ले। अभी हर एक केक। थोड़ा दूरिहा रख दे। हाँ, हाँ, नहीं बेटा, एला नहीं छोड़। जलाही बेटा, थोड़ा इधर पीछे घुच के बैठ बेटा। चल, पीछू घुच जा। ये दे, हाँ। तो संगवारी आरती करा दे दे। चल बेटा, चाचा के आरती करबो, खड़े हो जा। खड़ा हो जा। पानी रहन दे। चल धर, तेला धर। धर बेटा, अब पापा के आरती कर ले। ये दई मोर पक्कू चक्कू मन ह आरती करत हे, ये दई। हो गया। ए हा। खुश रहा। चलो, अब केक कटिंग। चल बेटा, चल, हैप्पी बर्थडे कह चिल्लाहू ना। हाँ, अउ थोड़ा साक्षी घुस जा, ऐसे ऊपर उठथे बेटा, पीछे घुस जा। हाँ, हाँ। ताली बजा हुआ है, जल्दी तो है। ठीक है। देखता है। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear बुबू। चलो, चलो, केक काटो, चला। Happy birthday. हाथ में धर बेटा, चला, आजा, साक्षी, आजा, जली से ज्यादा नहीं जली से। आजा, आजा, छर के फेंकाथे मस्त। आजा पप्पू। चलो, काटो केक। हाँ, ए मेरा आजा, ऐसे बैठ जा। ये माचिस ला साइड कर दे बेटा। चलो, केक काटो। चल बेटा, हाथ में धर, तू धर। अब बोलो। Happy birthday to you. ये। Happy birthday. अब काटबो, ये दे, हमन केक मर्डर जिंदगी में संगवारी हो पहली बार करत हूँ मैं। हाँ संगवारी, पहली बार केक कटिंग करत हूँ अपन बर्थडे में, ये साल पहली बार हरे। अतका साल के उम्र में। हाँ, के साल के हो गए जी? नहीं बता। ले मत बता। हाँ, रुक बेटा, एला धर बाबू, एला निकाल। हाँ, एला दे। हाँ। कर रोल खतम हो गे। अब मैं हा केक निकालत हंव लइका मन बर। अब केक खवाओ ये। हाँ बेटा, रुक जा, रुक जा, ऐसे। पापा। केक, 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 cake. या। साक्षी ल पहली खवा। साक्षी ल पहली वो खवाऊंगे। खाथे। आ, दे। ए बेटा, ए बकु, ए ना तू रे, ना तू। खा लेन बेटा, एक कनिक चीख तो ले। ए ले ना, ए मम्मी। नहीं खाए संगवारी हो, हाँ। चल मम्मी खवात हंव। एती आ, तैं भाग, भाग, बेंदरी भाग। देखा था, देख कैसे लुकावत हे। पापा। या। अब मोला कोन खवाही? चल बेटा, मोला नहीं खवा। चल चाचा खवा दे धर के। चल बेटा, साक्षी। चल, तोला देवंव केक। चाचा खवाबे आए। ये, चल धर। हाँ। धर ना बेटा। हाँ। चाचा खवा। खवा। हाँ। ये। ये दे खवा। ए, गंदी लड़की। चल, खाए खा बेटा, तैं खा। अब मैं खवाहूँ। हाँ। अब मैं खवाहूँ संगवारी, हम दिखा दे। हाँ, खा बेटा, दबा, दबा, दबा। मैं नानचुन खाता हूँ। ले खा ना सब बोला। ए दे, ए दे, ए दे, ए दे, ए दे, ए दे। हैप्पी बर्थडे बुबू। Thank you बुबू। मोर मयारू बुबू। Thank you, thank you. अब साक्षी खाएंगे। ना, खवा मोर लइका ला। खा ले बेटा। मोर साक्षी अच्छा गुप गुप खाथे। अब्बड़ खाए में कमी नहीं करस ना बेटा। ये गंदी लड़की है। ये खाबे नहीं करे। ए बेटा, आइसक्रीम। एक नहीं चीख लेन बेटू। चीख ले रे, आकर रे, आकर रे, आकर रे। खा, एकदम बेकार है यार। धर, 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 धर। नहीं, नहीं भैया, जबरदस्ती मत। संगवारी हो, बता दे। नानचुन फैमिली है ना अभी। हाँ, अभी चारे झन बस हवन। काबर कि गाँव नहीं गए संगवारी हो, हमन बाहर में बाहर में हन, यही मनात हन। हाँ, तो यही मनात हन सिर्फ। केक लाए हन, हे दे, छोटे से, अउ छोटे से नानचुन, ये दे, केक वाला पार्टी। हाँ। अच्छी? तो संगवारी हो, हमन केक के एंजॉय करथन, आप मन वीडियो में बने रहा। या, हाँ। जुगु जुगु। केक खाने वाला, केक खाने वाला, अरे मैं छाती बेटा, ये ले केक खाए, वो चाकू के खावा। संगवारी हो, आज के हमर छोटे मोटे से ब्लॉग कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। अउ आज मनाए हन पति देव जी के बर्थडे। बर्थडे। पहली बार मनाए हन, एकदम खुशी हो संगवारी हो, पूरा फैमिली रहती त वो ज्यादा अच्छा लगतिस। फिलहाल अभी हमी हमी मन बस हवन। 10 बजने वाले संगवारी हो। हाँ। रात के। हमन ला काय सामान ले गे रहे तीती, बहुत ज्यादा टाइम हो गिस, तेकर सेती रात हो गिस हवे। अउ खाना वाना बनाए थे, हो गए। चलो, तो संगवारी हो, यही में वीडियो ला एंड करथन। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एला देखो कैसे खावत हे, चाट चाट के खावत हे। खाना बेटा, ओला खाना तो है, खाना रे। सबसे ज्यादा एंजॉय साक्षी करी। हाँ बेटा, अभी हमर सोना रहितिस तो वो अच्छा खातिस। देख कैसे खाथे मोर साक्षी ह। हाँ, खा बेटा, मस्त दबा दबा के, हाँ। हाँ, हाँ। फिर चलो संगवारी हो, टाटा बाय बाय, मिलबो नेक्स्ट व्लॉग में। हाँ, ये मर बैठते हैं।